کہ یہ حکم جو ہے اسلام آباد ہائی کورٹ نے پاس کر لیا ہے. اصل میں پاکستان میں تمام جو نظام حکومت ہیں، جتنے ادارے ہیں، چاہے وہ نظام عدل سے وابستہ ہو، انتظامی امور سے، پولیس سے، تفتیش سے، وہ سب جو ہیں لگتا یہ ہیں کہ دلدل میں پھنس چکے ہیں اور بالکل قیامت کا سماں ہے. قانون کی حکمرانی غائب ہے اور بس باقی تو قیامت لگی ہیں، صرف دجال کا انتظار ہے. وہ بھی سنا 21 کو آ رہے ہیں. تو یہ آج جو حکم ہوا ہے مجھے خاصی مایوسی ہوئی ہے، لیکن عدالت عالیہ ہیں، ہمیں بھی توقع ہے کہ ہمارے ساتھ بھی اسی طرح انصاف ہوگا. اچھا سر، ایک طرف آپ کے لیڈر کو برا بھلا کہا گیا تو پھر آپ نے لڑائی کی سینیٹر عفنان اللہ سے، دوسری جانب ایک بڑی سیاسی جماعت ہے، ان کے لیڈر ہیں، ان کو آپ دجال سے تشبیہ دے رہے ہیں، کیا یہ درست ہے؟ آپ کا سوال بہت اچھا ہے. بات یہ ہے کہ اس کا اصلی روپ پاکستانی عام پاکستانی ہیں انہوں نے نہیں دیکھا ہے. جو اس ملک کو 40 سال تک خوار کرتا رہا ہے، پاکستان کو 40 سال سے زیادہ اس کے خاندان نے حکمرانی کی ہے، اور آپ ان کے لائف سٹائل سے ہی دیکھ سکتے ہیں. پاکستان میں نہ ان کی اولاد ہے. یہ پاکستان کو جو ہے ہالیڈیز ٹرپ کے طور پہ آ جاتے ہیں، حکمرانی کر کے پھر لندن میں بیٹھ جاتے ہیں. یہ ڈیل کرنا، وہ ڈیل کرنا، ایک حکومت کے ساتھ دوسرے حکومت کے ساتھ، کوئی خودداری ہوتی ہے، کوئی رواداری ہوتی ہے، کوئی اصول ہوتے ہیں. میرا خیال ہے کہ جس انداز سے پاکستان مسلم لیگ نون اور موجودہ حکومت نواز شریف کی آمد پہ ان کے لیے لوگوں کو اکٹھا کرنے کی کوششیں کر رہی ہیں، حتیٰ کہ باپ جو بلوچستان کی پارٹی ہیں ان کے ایم پی ایس کو 20 ویگن کی ٹارگٹس ملے ہوئے ہیں کہ ہر ایک ایم پی اے جو ہیں وہ اس لاہور ان کی آمد پہ 20 ویگنوں کا بندوبست کریں. کہاں باپ، کہاں پی ایم ایل این، اور یہی جتنے بھی اور پارٹیز ہیں ان سب کو یہ پیغامات ہیں کہ جی آپ نے نواز شریف کی آمد پہ مکمل جو ہے کنٹریبیوشن کرنی ہے. سر آپ نواز شریف کو جو آپ نے دجال سے تشبیہ دیا اس بیان کو واپس لینا چاہیے. مجرم اگر اتنے عرصے کے لیے مفروض رہے اور اشتہاری رہے تو قانون میں اس کا کیا سزا ہے، اور آپ قانون کے مطابق ہمیں بتائیے گا کہ اس کے ساتھ کیا ہونا چاہیے. قانون کے مطابق تو جو ہونا ہے وہ تو ابھی ہوگا جب یہ 24 کو عدالت میں پیش ہوں گے. فی الوقت تو عدالت نے ان کو ایک پروٹیکٹیو بیل دی ہیں، اور یہ پہلی نظیر ہیں. نیا قانون ہے کہ 426 میں اگر کوئی شخص جو ہے ابیوز کر لے ضمانت کو تو وہ بھی پروٹیکشن کا حقدار ہے. ہمیں یقین ہے کہ جو اس کو انٹرم ریلیف ملی ہیں وہ کم سے کم وقت کے لیے ہوگی تاکہ رول آف لا کا بول بالا ہو سکے. آج چیئرمین پی ٹی آئی عمران خان کا کیس ابھی لگا ہے ڈویژن بینچ کے سامنے. اپیل میں نے دائر کی تھی. فاضل چیف جسٹس اسلام آباد ہائی کورٹ نے اٹک جیل سے اڈیالہ جیل منتقلی کا حکم نامہ تو صادر کر دیا تھا، لیکن ساتھ میں جو ہم نے ملاقات کا شیڈول، معالج کی رسائی اور خاندان کے ممبران کی ملاقات کے لیے جو ہم نے استدعا کی تھی وہ جو ہیں ڈینائی ہوئی ہیں. تو اس کے اگینسٹ ڈویژن بینچ جسٹس میاں حسن اورنگزیب صاحب اور ارباب محمد طاہر صاحب کی سربراہی میں یہ جو ہیں بینچ ابھی سماعت کرے گا. انٹرم ریلیف ہم نے مانگی ہیں، جیل حکام آئے ہوئے ہیں، اب دیکھتے ہیں کہ اس میں کیا آرڈر ہوتا ہے. روزہ یہ بتائیے کہ ایک طرف عمران خان کی طرف سے آپ درخواستیں جو ان سے دائر کرتے ہیں ضمانت کے لیے، ابھی میاں نواز شریف آئے نہیں ہیں، انہیں ریلیف فراہم کر دیا گیا ہے، کیا آپ نہیں سمجھتے کہ عدالت کا یہ معیار جو ان سے ہو رہا ہے؟ میں اس پہ کل بھی بات کر چکا ہوں، اور میں نے کہا ہوا تھا کہ بڑا جیلسلی اور اینکشیسلی ہم ان پروسیڈنگ کو واچ کر رہے ہیں. اچھا سر، آپ اس کو سر کیسے دیکھ رہے ہیں، خاص طور پر جب چیئرمین پی ٹی آئی کی درخواستیں آتی ہیں تو کاظمس منسوخ ہو جاتی ہے، ججز بیمار ہو جاتے ہیں، اس کے علاوہ فیصلہ محفوظ ہونے کے بعد کافی دنوں بعد سنایا جاتا ہے.
दूसरी जानिब 24 घंटे गुजरे नहीं और रिलीफ फराहम कर दिया गया है, क्यों, कौन है इस सब के पीछे? कैंसिल की थी उसको। देखिए, ये जहाँ तक अदालतों का ताल्लुक है वो तो अदालतें हैं, और अगर ये इस तरह दोहरा मेयार जो है अपनाया जाता है और आप लोग कह रहे हैं और उनको अवाम को नज़र आ रहा है, तो अदलिया जो है, देखिए, मुकदमात को ताख़ीर से फ़ैसला करना, मुकदमात में तारीख़ी पेशी मुकर्रर न करना, अचानक काज लिस्ट से हटाए जाना, ये सारी चीज़ें हमारे लिए कंसर्न का बाइस है। और हम अफसोस का इज़हार करते हैं कि जी खान साहब के केसेस में जहाँ पे जल्दी करनी होती है वहाँ पे एक्स्ट्रा जल्दी होती है, जहाँ पे हमें अदालत से रिलीफ दरकार होता है तो उसमें ताख़ीर। इमरान खान साहब ऑलरेडी जेल के अंदर हैं, क्या आने वाले दिनों में मुस्तकबिल तारीख में नवाज शरीफ साहब को इमरान खान के साथ इकट्ठा जेल में देख रहे हैं? देखिए, अगर मियां नवाज शरीफ को बगैर जेल भेजे उसकी अपील डिसाइड होती है तो ये इंसाफ का खून होगा। उसको जो है नवाज शरीफ ने अब्यूज़ की है, अपना बेल जो 426 के तहत उसकी सज़ा सस्पेंड हुई थी, ऐसी नज़ीर नहीं हमारी जुडिशल हिस्ट्री में कि 4 साल बेल का गलत इस्तेमाल करके आने के बाद अदालत ने ज़रूर पूछना है, एक एक दिन का हिसाब इन्होंने देना है कि कहाँ थे, क्यों नहीं आए, क्या वजूहत थी और अचानक 4 साल के बाद आ गए। इसकी जो है अचानक पाकिस्तान आमद, फिर जिस तरीके से इसका केस लगा है और ये जो इम्प्रेशन क्रिएट किया गया है, हाई कमीशन रुखसत करने आए, ये सारी चीज़ें इंडिकेट कर रही है कि मैच फिक्स है। सर, नवाज शरीफ वापस आ रहे हैं, इमरान खान साहब जेल में आए, कहा ये जा रहा है नवाज शरीफ वज़ीर-ए-आज़म बन जाएंगे, आप क्या समझते हैं, सब खत्म हो गया या पिक्चर भी बाकी है? पिक्चर तो चलेगी जब तक हम लोग जिंदा हैं। नवाज शरीफ नून लीग एक तासुब दे रही है कि सर रिलीफ हमें जो है वो नहीं मिला, कोई आउट ऑफ द वे रिलीफ हमें नहीं मिला। कौन कह रहे हैं आउट ऑफ द वे? यही रिलीफ इन्होंने मांगा था और वही उनको दिया गया, तो आउट ऑफ द वे क्या हुआ? नैब के रवैये को कैसे देख रहे हैं? खास तौर नेब ने अब जो है ये एक दफ़ा फिर मोहर सबत कर दिया है कि ये सियासी मकासद के लिए इस्तेमाल होता है। इंतहाई नॉन प्रोफेशनल, नॉन एथिकल कंडक्ट रहा है। कल इनका वकील बगैर नोटिस के पेश होता है और जी कहते हैं कि हमें इतराज़ नहीं है, वो अपील तो कंटेस्ट ही नेब ने करनी है। तो जब आपका ज़मानत पे ये वर्जन है तो कौन सी आपसे कोई तवक्को लगाए कि आप अपील को मेरिट पे कंटेस्ट होने देंगे? यही वजह है कि नेब अपनी जो रिस्पेक्ट हैं आवाम की नज़रों में गंवा चुकी है। के हवाले से क्वेश्चन है कि 4 सर्विंग जो है ना आर्मी ऑफिसर नेब में तैनात किए गए हैं, क्या आईन और कानून इस चीज़ की इजाज़त देता है कि सर्विंग चाहिए? क्या कहा? मैंने कहा कि नून लीग के वकला एक सवाल हो गया तो फिर दोबारा दायर करते हैं, उनको फौरन इंसाफ मिलता है। तहरीक इंसाफ के वकला को नून लीग के वकला से कुछ सीखना चाहिए कि जल्दी इंसाफ हासिल कर सके। कोशिश करेंगे ये जी। अब 4 सर्विंग आर्मी ऑफिसर जो है ना नेब में तैनात किए गए हैं, कानून और आइन क्या कहते हैं कि आर्मी ऑफिसर जो है ना वो किसी सिविल इदारे में इस तरह जो है ना तैनात किए जा सकते हैं? वो कानून जो था ना पाकिस्तान में, उसकी मग़फ़िरत हम पढ़ चुके हैं। अच्छा सर, नून लीग अब तासुब दे रही है कि इमरान खान को अगर रिलीफ मिलेगा तो वो नवाज शरीफ से मिलेगा, कहीं और से नहीं मिलेगा। नवाज शरीफ साहब, ये तो क्या बात आपने की है, यानी कि मतलब ये है कि आजकल ताकत का मंबा नवाज शरीफ है और वही रिलीफ बांटता फिरेगा। अल्लाह वो दिन हमें न दिखाएं कि हमें इसके दर पे खड़ा होना पड़े। सर, मरियम नवाज कहती थी कि नैब नियाजी गठजोड़ है, नैब नियाजी गठजोड़ है, आज आप कहेंगे कि नवाज शरीफ, मरियम और नैब गठजोड़ है? वाज़ेह नज़र आ रहा है कि गठजोड़ है। शेर अफजल मरवत साहब, क्या आपको लगता है कि ऐसा भी हो सकता है कि आने वाले दिनों में इमरान खान और नवाज शरीफ साहब को एक सेल में रखा जाए, इकट्ठे दोनों को? यार, बात ये है कि एक सेल में तो रखा ही नहीं जा सकता है। दूसरी बात ये है कि ये जेल की सज़ा से ज़्यादा तकलीफ़ का बाइस होगी हमारे और ख़ान के लिए कि उसके पड़ोस में या उसके कमरे में जो है मियाँ साहब को लाया जाए। मियाँ साहब ने जेल में रहना है तो उसके लिए मेरा ख्याल है खान साहब अभी अकेले हैं ना, तो वो आ जाएंगे, चलो गपशप हो जाए करेगी ना। साइफर ट्रायल का जो है तहरीरी हुक्मनामा साइफर ट्रायल का मरवा साहब एक मिनट बताइएगा। साइफर ट्रायल का जो है ऐसा लग रहा है कि पीटीआई का फंक्शन बढ़ गया है।
क्या बढ़ गया? पीटीआई का फंक्शन सारा बढ़ गया है। कौन सा फंक्शन? तो आने दें, उनका हक है, उसका मुल्क है। ये तो हम नहीं कहते हैं कि वो ना आए, हम ये कहते हैं कि आए और कानून के मुताबिक जो हैं केसेस का सामना ये बता करें। दें, साइफर का ट्रायल के हवाले से तहरीरी हुक्मनामा जारी हो गया है, क्या अब आप उस पर सुप्रीम कोर्ट से रुजू करेंगे कि नहीं? ऑलरेडी हम चैलेंज कर चुके हैं, ICA जो हैं इसमें दायर हो रही है, लिहाजा साइफर के जो ट्रायल हैं जेल के अंदर, ये इसके अगेंस्ट हम अपील जो हैं आज दायर कर रहे हैं। शुक्रिया। इक़्तिदार में आकर वो गला पकड़ते हैं, अब वापस आ रहे हैं, आपको लगता है कि अगर इक़्तिदार मिला तो वो एहतसाब का नारा, ये वोट को इज्जत दो, दोबारा से आगाज ना उस वो वोट को इज्जत दो वाला जो है वो बयानिया अब उन्होंने उस दिन ख़त्म कर दिया जब इन्होंने बाजवा को एक्सटेंशन में अपना वोट डाला था। और दूसरा एहतसाब जो है, खुद अपना इसका एहतसाब अभी तक मुकम्मल नहीं हुआ है, ये दूसरों का क्या एहतसाब करे, बयानिया क्या होगा इनका? ये आप उनसे पूछें। लीगल तौर पर बन सकती है नवाज शरीफ के खिलाफ केसेस? अच्छा सवाल